हैं? मैं ठाया पां, ठाया। जै घर तै बाहर पां लिकाड़ण की सोच भी ली ना, तै काट के दाब दूंगा। उतर के ना दे रहा। अरे, किमे लिकड़या के? अरे बाबू, कुछ ना लिकड़या, देख यार, हाथ भी गया। तेरे ते कही थी ना, नहर धोरै चाल, उड़ै बढ़िया माल मिल जाएगा। पर ना, बाबू की बात तो तन्नै माननी ए कोन्या। अरे बाबू, ये भी शायद ही कदम का ल्याड़ा मार लेंगे हाथ। एक्शन। क्या है, दीन का कोन्या तू? कई बै समझा राखी सै, अक भाई काम ढंग तै कर लिया कर, ना तो एक दिन यो बिजनेस है ना, कती फेल हो जाएगा। बाबू, फेल भी तू ए करवावैगा। तेल की शीशी ते ल्याया भी कोन्या, सूखे हाथ तै इसा ए उतरेगा। मैं तेरे कान पे मारूंगा, तन्नै आच्छी ढाळा बेरा था अक हम किस काम खातर जाण लाग रहे सै, लेके क्यों ना चाल्या? बाबू घरां तै तावळ मचा दी, बोला, "जल्दी चाल, जल्दी चाल।" मैं तो लेके चाल लिया होगा, उसमें घाल ली होगी। मैं तन्नै बताऊं सूं सही, के तै दिमाग नै सुधार ले, ना लठ ठा के किसे दिन मैं ठीक कर दूंगा तन्नै। अरे पी के देखिए, देख रामधन का माल कितना बढ़िया सै। बाबू, माल तो बढ़िया। फेर, अरे म्हारा एक काम कर, नहर पर चाल लांगे। और थोड़ी मिक्सिंग भी कम कर दे इसमें, ये धंधे नै बर्बाद करेगा। ना, बर्बाद तो थोड़ी होण देंगे। यार दे, तड़के तड़के हो जाए रिचार्ज पी के दारू। फिर भी आड़े रगड़े लगा, नहर पर चालेगा? चालना तो पड़ेगा। आड़ै ना उतरै किमे भी यार, सूखा पड़ा सै, क्यों कुछ भी ना आ रहा। बाबू। हाँ। संदीप, भाई कितनी देर बैठे रहोगे आड़ै? रोटी खा लो ना घरां चाल के बाबू। तेरे तै सौ बै कह राखी सै, जब हम काम पे जावां, म्हारे पाछै पाछै मत भाज्या कर। पिट्टण के काम करण लाग रही सै। तन्नै आच्छी ढाळा बेरा है, पहला नशा अर पाछै रोटी। हमनै भूख कोन्या इब्बे। बाबू, जब रोटी ना खाओगे, खाली नशा ही नशा करोगे, तो बीमार नहीं हो जाओगे? सेहत खराब हो जाएगी आपकी। दिखे थप्पड़, घणी शिक्षा मंत्री बणने की जरूरत ना सै। कत्ती अपणी माँ पे गई सै, वा भी नुए टोके जा सै। चुप चाली मर ले। बाबू, मन्ने के कहा, रोटी खाण की तो कहूँ हूँ। हाँ, तो कोन्या खाणी, सुन ली ना जवाब। मैं तो न्यू कहूँ थी बाबू, रोटी खा लेण दे ने, तो बर्तन बर्तन धो के मैं भी माँ गेले जाऊँ, और ताई के धोरै जाणा था। समझाई ना, तन्नै भूख लाग रही होगी, मन्नै सै पैसे की भूख, पहला पैसे कमाणे सै। पैसे उतर तो ज्यादा मन्नै है। और सुणे, चल लिकड़ जा, बाबू ने तो मारा कोन्या, मैं मार भी दूंगा। भाई, क्यों तू बाबू नै उकसाया करै? जा है कितना मैं बताऊं, चली जा। जाऊं बाबू। अरे चल रे, नहर पे चालांगे। चल, नहर पे बात बण गया, कोना कुछ। ये नशे कम करया कर तड़के तड़के। राम नै भी जुल्म ए कर राख्या सै, सारे को स्याले पड़े सै। अरे बाबू, मैं खुद देख, ये दिन आखिर हो गया। जा अंदर आ, जा अंदर। पड़ेगा, कई बै कह राखी सै, इस देही नै कंट्रोल में राख ले, पर मानना कोन्या, बाबू जिसा होण तावै सै। सुणो के? हाँ, के भड़क सै? भड़क तो किम्मे भी कोनी, मैं तो नू बूझूं थी, आप कड़े जा रहे थे? कित्ते जाऊं, चाहे कित्ते आऊं, तन्नै ठेका ले राख्या है? अपणे काम तै काम राख्या कर। जा रहा था किते। श्याणा, इस तरियां छो में आण की जरूरत कोन्या, ब्याही आ री सूं तेरै, इतना हक तो राखूं सूं। हाँ। या ए बात मैं तन्नै समझाऊं सूं, ब्याही आ री सै, लुगाई बण के रह, लोग मत ना बणे, समझी? तो मन्नै तो आप तै कुछ कही भी कोनी, नुए तो बूझी सै, तड़के तै कड़े जा रहे थे। ठीक सै, बूझ ली, मन्नै बता दी ना, ये अपणा काम कर ले। मैं तो काम में लाग रही थी, क्या चीज की चिंता हो जदे तो। क्यों, क्या चीज की चिंता कोन्या? दो टाइम की रोटी सूखी मिलण लाग रही सै ना, और क्या चाहिए आदमी नै? बढ़िया यो महल बणा दिया तेरे खातर। घर में तो सब कुछ है, पर घर में सुख शांति भी होणी जरूरी है। फिर तेरा कौन सा काग पाट गया? सारी सुख शांति सै घर में, क्या चीज की कमी सै? के सुख शांति होवै थी, बराबर की छोरी हो रही सै ब्याहण जोगी। छोरा छारा देख लो कोई। हाँ, छोरा देखूंगा, पर पहला तेरे खातर देख द्यूं सूं, तेरा ब्याह करवा द्यूं सूं। किसे बोलण लाग रहे हो? कम से कम ढंग से तो बोल लो, सोच समझ के ने। तेरी बा बालक सै, हो जाएगा ब्याह, के उम्र लिकड़गी? ना देख्या ने तो उम्र भी लिकड़ जाएगी। पहला ब्याहूंगा छोरे नै, छोरी नै पाछै देखांगे। उसनै? कुण ब्याहवैगा तेरे छोरे नै? दुनिया जाण के नशे वो करै सै। पैसे आळा के दोष ना होंते, सवाद हो सै। अर मेरा छोरा छक के लेण लाग रह्या सै। ये इसे स्वाद लेणी है ना श्याणा, रंडवे हांड्या करें, जुकर तेरा छोरा हांडण लाग रह्या इब तक। तेरे कान पे मारूंगा खींच के, न्यू कहूगी एक और मार दे। अरे शकल सुथरी कोन्या, बात तो ढंग की कर लिया करे। म्हारा छोरा कंवारा सै, रंडवा कोन्या, लैन लाग जाएगी रिश्ते की एक बै कहन ते। तो लगवा क्यां तै कोन देंदा? करड़ी मत बोले, बताऊं सूं, ना तड़के तड़के पिट जाएगी। मैं तो न्यू कहूं थी, फिर ब्याह क्यां तै कोन करवा देंदा? हाँ तो हो जाएगा, काम कर ले अपने। ठीक सै श्याणा। चल के, तड़के तड़के मूड की स्थिति कर दे सै। रपिया की धौंस में बोल रह्या सै। माँ कसम, इसकी लुगाई ना होती ना, फेर दिखांदी इसे नजारा के कुकर टाड्या करें। और सुनाओ भाई, बाळक चिलक के कर रहे हैं? कुछ नहीं जी, बाळक तो बाहर सेट हो रहे हैं। मैं और मेरी मिसेज हैं घर पे, बस टाइम पास कर रहे हैं। आप सुनाओ, लड़की का वो रिश्ता होया कुछ? अरे के होया भाई, तेरे तै कही तो थी, कोई ढंग का रिश्ता हो तो बता दिए। रिश्ता तो देख लिया मैंने, नेक परिवार है, बहुत बढ़िया लड़का है। फिर और परिवार में कौन कौन है? लड़का तो मैंने बता ही दिया जी, एक बाप है, माँ है, छोटी बहन, छोटा सा परिवार। परिवार तो ठीक सै, अगर काम धाम भी ठीक सै, तो फिर एक दिन का दिन बता दे मन्ने, तू कहेगा उस दिन चाल पड़ेंगे और नजर मार आवांगे, कर देंगे रिश्ता तो भाई, छोरी का तो करना ही सै। जिस दिन भी कहोगे चल पड़ेंगे, बताओ कब चलना। ठीक सै, तो फिर आगले एतवार ने देख आवां। चलो। और फिर अपना चट मंगनी और पट ब्याह, टाइम लाना ही नहीं। ठीक, जैसा भी आप चाहोगे, नहीं होगा। ठीक सै भाई। ठीक। चलो, कोई तो सै जिसने अपने भविष्य ती लेकर ने चिंता है, ना तेरा बाप अर तेरा भाई, उन्हें तो कुछ दिखदा ए कोनी घर में, के होण लाग रह्या, के नी। रही तेरे भाई की बात, उसकी भी नौकरी छुड़वा दी तेरे बाप ने। ए माँ, एक बात बता, मेरा के कसूर है? कसूर बेटी तेरा कोनी, अपने कर्मां का है। जो म्हारे कर्मां में लिख राख्या ना, वाए बणेगी। सारी बार इतना गुस्सा रहा, बाबू भी और भाई भी, सिर पर मारना चढ़े रहे सारी बार मेरे तो। बेटा, या दारू ने अच्छे अच्छे घरां का नाश करा दे सै। अर दारू छोड़। बाबू। कुछ ना करती, छोरी के सिर में तेल घाल लिया सै। रोटी घाल ले, सब्जी के बना रखी है? के बात, आज आप रोटी कोनी खा के आई? आपकी तो भाभी है ना अनीता, वा खुआ दे आपने तो रोज, फिर हमने तो रोटी बनाई ए कोनी। एक तो घर ना आंते दिमाग खराब मत ना करया कर। तन्ने आच्छी ढाला बेरा सै, अनीता घर आला मेरा बिजनेस पार्टनर सै, पर तेरे दिमाग में जो फितूर बड़ रह्या सै, वो तो कदे लिकड़े ही कोन्या। यो फितूर लिकड़े भी कोन्या। साल में कुल में चार बार रोटी खावा घर में, बाकी तो उन्ने घर रह सै, इसा चाल के रहे थारे बीच में। तेरे होठ पे मारूंगा, कम तै कम नू तो सोच ले, छोरी बैठी साड़ै, के करे तू? खड़ी हो जा। जाऊं बाबू। क्यों? बालकां ने नहीं बेरा पाटना चाहिए, तेरा कड़े के सै के नहीं सै। जिसकी औकात सै ना, उस तै फालतू मत ना बोल्या कर, कई बार समझा राखी सै, समझी ना? कद तक मार के चुप कराओगा? कद तक? अरे पिट पिट के मेरी पूरी जिंदगी लिकड़ गई। एक यो घर है जो मेरा सुसरा बना गया, ना तन्ने तो कोई कसर ना छोड़ी मेरी जिंदगी खराब करने में। क्यों? के कसर छोड़ रखी है? आशीर्वाद पैर रोटी लाग रही। या तो मैं कहूं सूं, तन्ने कसर कौन सी पूरी करी है? कसर है तो पूरी ना हो रही ना, तू इतनी फालतू बोल रही। एक कसर रही है तन्ने थपोड़न की। मारने के सिवा और कुछ कर भी नहीं सकते आप। तू नहीं हो चुप है। तोते की ढाल समझाण लग रहा सूं, मेरे सामने फालतू मत ना बोल्या कर, पर मानती कोन्या। और कोई कसर अरे चुप हो जाइए बस, बस। घर ना आया तो नू था, मैं खुशखबरी दे दूं सूं, छोरे का रिश्ता हो गया, पर घर ने बड़ते तेरे ये रण रोने चालू हो जा सै। किसके कर्म फूट गए? कौन अपनी छोरी दे देगा शराबी के? तेरी या सोच तो तन्ने आज ती आगे ना ले गई है, उड़े पड़ी रही सै। अरे जड़े पैसे हो ना, उड़े सारे काम हो जाया करे। दे दिए पैसे, हो गया छोरे का रिश्ता। पैसा? न्यू बता, इतना रुपया तेरे तो आया कड़े तै? हाथी के दांत दिखाण के और होया करे, खाण के और। तेरे गुजारे लायक दिया करूं तन्ने पैसे बस, बाकी रुपये तो मैं बहुत घणे दाब रह्या सूं। इब तू बस घर में नई बहू आण की तैयारी कर। सही कह सै, हाथी के दांत दिखाण के कुछ और, अर खाण के कुछ और होया करें। जद छोरी पाटे होए कुड़त्यां म्ह हांडै सै, अर बाप हांडै छोरे का रिश्ता कराण खातर रपिये देंदा। ठीक सै जी, रोटी ल्याऊं, खा लियो। घणी बोलण लागी सै। कई दिन हो लिए, अपणा असली रूप दिखाया कोन्या इसतै। क्या है ये? अरे घूंघट घांघट आड़ै ना चले, हटा इसको। सुणदी कोन्या? ये दूध दाद के। आपने दारू पी रखी है? कौन कह दारू पी रखी है? दारू है यार, पागल हो रही तू, कोई दारू दूरू ना है। दारू पी रखी है, बकवास करे। मेरे गैल जुबान मत लड़ाया कर, अपना काम से काम रख्या कर। सुणगी? ठीक है जी। हाँ, ठीक है जी। मैं निकाल। मुझे पीने का शौक नहीं, मैं पीता हूँ गम भुलाने को। ऊपर तै होके सो जाओ। हाँ। ना सुणे? हाँ। सुणे सै के? बापू, के कहूँ मैं? आई नै एक दिन भी कोनी होया, उसे दिन रंग दिखा दिए इनने अपने। न्यू कहो तो नेक सै, ऐब कोन्या कोई भी। जिस छोरी के घर में मांस, मछली, अंडा, मीट किम्मे कोनी आवे, माणस घर में कोनी आवे, उसे का घर आला बेवड़ा। हाँ बेटा, काम धाम सही चाल रहा है? बाबू, कदी बढ़िया चल रहा है, एक नंबर का काम चल रहा है। अच्छा। हाँ। और? और सब बढ़िया, आप सुनाओ। के काम करो सो आप? मन्ने न्यू तो बेरा लाग गया था कि अपना खुद का काम सै, इसा के काम है खुद का आपका? बिजनेस है बाबू म्हारा। अच्छा। हाँ। क्यां का है? प्रॉपर्टी डीलर का। अच्छा। हाँ। किमे बन जा सै दो पैसे? पैसा बस भगवान की मेहर है, बढ़िया पैसा आवे है। अच्छा। हाँ, कमी किसे चीज की नहीं है, चार चार तो गाड़ी खड़ी है घरां। अच्छा। वो तो खैर मन्ने देख्या था, सब बढ़िया है, मकान भी अच्छा है। हम तो थारे आगे हल्के पड़ां सां। अरे बाबू, इसे क्यों बोलो हो? तेरी सासू ससुरा ठीक सै? हाँ बाबू, सारे ठीक सै। तेरी सासू राजी तो राखती होगी तन्ने? हाँ, राजी रखे है, भोली है, किमे कोना कहती। और न्यू कहा करे, सासू ने तो के चाहिए, काम, काम मैं टेम पे करी लूँ सारा। ठीक है बेटी, उनकी सेवा करिए अपना दोनों की, हैं? हाँ। न्यू कहा करे, सासू ससुरे तीर्थ के बराबर हो हैं। बाबू, थारे जमाई ने बूझ लो ना, दो चार दिन खातर छोड़ जाऊंगा। ए बेटी, मेरे मन की बात ले ली तन्ने, मैं भी न्यू ए कहना चाहूँ था। हाँ बेटा, उड़े तो तेरी माँ भी है, फिर वा छोरी भी है, इब आई हुई ने छोड़ जा अपना हफ्ता 10 दिन। बाबू, छोड़ी ना जाओ, छोड़ने का टाइम कोना, क्यों पहले इतनी फुर्सत ना काम तै, ना तो छोड़ जाता, कोई इसी बात ना है। देख ले बेटा। बाबू देख रहा है, कदे बीच में फिर छोड़ जाऊंगा, इब टाइम कोना कती भी। एक मिनट, फोन आ रहा है। ठीक है जी। हेलो। ना छोड़ दे बेटा, our new कहा करे, इनकी राजी में म्हारी राजी, और तो सब ठीक सै। तू न्यू बता, कोई तकलीफ तो ना है उड़े तन्ने? ना बाबू, किमे तकलीफ कोन्या। ना बेटा, तेरी शकल तेरे शब्दां का साथ नहीं दे रही। ना बाबू, इसी कोई बात कोन्या, बस वो नया नया घर है, तो टेम तो लागेगा परिवार में ढलण में। बेटी, तेरी माँ मरी जब तू छोटी सी थी, 7-8 महीने की। मन्नै माँ अर बाप दोनों बण के पाली है तू। मन्नै खूब बेरा है तू झूठ बोल रही है। बेटा, कोई भी इसी बात हो तो मन्नै बता। ना बाबू, सच में कोई भी इसी बात कोन्या, बस तेरी कमी महसूस होवे उड़ै, मेरा जी कोनी लागे। ए बावली, ये तो तेरा बाप के प्रति लाड सै, ये मेरे के जी लागे सै, तू भी तो मेरे याद आवै सै। पर बेटी, ये न्यू कह्या करें, रीति रिवाज सैं दुनिया के, बेटी तो होवे पराया धन सै, बाप की तो इतनी ड्यूटी हो सै अक बेटी नै पाल पोस के अर दूसरे के हाथ में हाथ दे दो। वो बाप भी धन्य है जिसके तेरे जैसी बेटी हो। है बेटी, अपणा ढंग तै रहिए, कदे कुहाण का काम मत करिए ना। देख, कोई तेरी माँ नै मरी मरी नै भी गाल देंगे कि सूर ना दिया अपणी बेटी तै। ना बाबू, शिकायत का मौका तो कदे भी कोनी देऊं मैं। अर मन्नै ना कहवे, तू रोवेगी, पाछे तो तू भी रोवेगा, मन्नै सारा बेरा है। हाँ, क्यों रोऊंगा? बेटी, वो के फोन आ गया, आया कौन है? ए, उनका ऐसा ही है, फोन वोन आते रहे। पूछ ले, न्यू सोचेंगे कि बेरा ना बाबू बेटी के बतलावै सैं ना, रोया नहीं करे बस। और मैं तो भगवान नै कोसूं, ऐसे रीति रिवाज ना बनाने चाहिए। बाप की लाडली तो बेटी और जब भी न्यारी कर दे है। ए बावली, ये न्यू ए संसार बढ़ रहा सै, ये रिवाज सैं दुनिया के। तो बेटी, वो आ गया, वो पूछो। चलो सैनी। हाँ। चलो बाबू। ठीक है बेटा, आराम तै जाइयो, हैं? हाँ, आराम तै। अरे, गाड़ी नै घणी तेज ना चलाइयो बेटा, हैं? आराम तै जाइयो। ठीक सै बाबू। जाओ। ठीक है बाबू। हाँ, ठीक सै। किरण, चश्मा कित मेरा? वो भाई, चश्मा तो मेरे पै टूट गया। चश्मा क्यों टूट गया है? तुम मारो क्यां खातर? चश्मा क्यों टूटा है? कोई बात ना। फिर तू क्यों भैया मारत तो रही है? के बात? कती शर्म लिहाज खो दी तन्नै? के चाहवै है? तू मेरी माँ है, अगर मेरी माँ ना होती ना तो टेटवा दा देता मैं। तू भी मेरी औलाद सै, ना तेरा टेटवा मैं दबा देंदी। अरे किमे शर्म कर ले, तेरी बराबर की माँ सै वा, अर या तेरी लुगाई सै। बाबू! बाबू, बेशरम सै। तू रह गई घर में, हैं? मन्नै के कर दिया? तेरी हिम्मत किस तरह हुई छोरे के ऊपर हाथ ठाण की? कम से कम इसतै बूझ ल्यो, इसनै करया के? इसनै चाहे कुछ भी करया हो, तन्नै के करया सै? मैं न्यू कहूँ स्याणा, तेरे हाथ तै डोर लिकड़दी जाण लाग रही सै। बात तो मेरी सुण ले, डोर तेरी लिकड़ण लाग रही सै, किसे दिन काट के दाब दूंगा, समझ गई? तो बाबू न्यू के होया करे, बिन बात की बात सै, थम होश में कोन्या के? तो चश्मा मेरा कितना महंगा था वो? चश्मे तेरी बेबे की कीमत तै ज्यादा है के? हाँ। बेरा है, भाण की तो कोई कीमत भी ना होया करे। वा तो अनमोल हीरा सै, तेरी भाण सै वा, जो तेरे हर रक्षाबंधन पे इस पर राखी बांधे है। शर्म कर कुछ। अरे बाबू, समझाओ ना। के समझाओ रही है? बताण लाग रहा, मैं तो कई दिन की बाट देखूं था मैं। घणी मत बोल एक तो, समझ गई? यार, के कह तू? रुपये की कीमत, भूखे नंगे घर की, तन्नै बेरा है, रुपये के होया करे? मैं भूखे नंगे घर की हूँ, संस्कार बढ़िया दे रखे मेरे बाबू नै। आज ताईं इसे दिन कोनी देखे, दो आंगली कोनी ठाई सै और ना कदे ओढ़ ली। घणी जबान लाग रहे तेरे संस्कार है, जिसा स्यामी बोलण लाग रही है हमारी। स्याणा। तो के करूं मैं? कै दिन हो गए चुप होती नै, देखण लाग रहे तमाशे बाबू बेटा के। फिर घणी जबान लड़ावै, तेरै मैं धरूंगा एक बार। भाभी, ना बोलो। मार ना दिए बहू कै ना, भगवान कसम, आज कुछ ऐसा हो जाएगा जो सोचण लायक नहीं रहेगा। और मेरी बात सुण ले स्याणा, बहुत होगी सै, बहू तै किमे नहीं कहोगा। मतलब वा सै जो तेरे छोरे के रह गई सै, ना और कोई होंदी नै, पां ठा के जांदी रहंदी इब तक। मैं ठाया पां, ठाया। जै घर तै बाहर पां लिकाड़ण की सोच भी ली ना, तै काट के दाब दूंगा। बस, या ए धमकी सारी उम्र होगी मन्नै खाते खांदे नै। और आज तू बहू के ऊपर हाथ ठाण लाग रहा। मैं न्यू कहूँ सूं, ना चाल तू इन नास की राहियां पे। ना तो घर नै कती उजाड़ देगा। मेरी औलाद सै, इसका जी करेगा ना, वो करेगा, और कोई रोक के दिखा दियो। अपणे बालक तै सीधी शिक्षा दिया करै, ना कि उल्टी। न्यू कह्या करै, कोई बिराणी जाई घर में आ जाए ना, उसी बसा के रखो, ना कि उजाड़ के। के चाहो तू? चुप नहीं रहवे? मरना चाहो के? मेरी सासू की ना ठा के नीचे बगा दूंगा छात पे तै। अरे, ये सारा कलेश है ना, तेरी वजह तै हो रहा सै। भाई के करके छोड़ेगा? चुप हो जा, तेरे धरूंगा मैं। श्याणा, हाथ किसने ना उठाणे? हम के खाते कोनी, म्हारे के हाथ ना उठे? कौन रोके है? ये रिश्ते नाते, इज्जत, ये समाज का है, यो गलत है। किसने सिखाओ तू रिश्ते नाते? इनने, जो बाप बेटा एक दूसरे से नजर कोनी मिलाया करे, और वो बाप अपने बेटे के लिए बैठ कर ने दारू पीवे है, उनने रिश्ते नाते ना समझावे, तार तार कर रखे इसने रिश्ते। बाबू, तमने अपनी जिंदगी तो काट ली, हाथ जोड़ूं, मेरी जिंदगी बर्बाद ना करो। तन्ने चलाए बैठे रहा करो ना, देखते रहो घर में के होण लाग रहा के ना। जुबान चुप रखा करो। पहली और आखिरी बार बताऊं सूं। बाबू, कद लग चुप रहूंगी? बोला तो जाओगा। और ब्याह होया है तो इस पेट ने खाण ने भी चाहिए, बेबे का भी रिश्ता करना है। इनने कोनी दिखदा, कमा के लावे, पीण ने कड़े तै आ जा है। और कमाण तो लाग रे, तमने बेरा महीने में कै रुपये कमावां सां। जिस घर में तू रहण लाग रही तो छात तेरे ऊपर सै ना, सारे म्हारे नशे के व्यापार तै आए सै, समझी? रहण दे बाबू, सारी बता दी मेरे तै माँ ने, किसने ये महल चिण रखा है। और थारी कमाई तो इतनी कमाओ हो, मूत खरीद लो और पी लो। दिखण ला रे, की ढाल बोलण लग रही सै। अरे। माँ, डट जा तू। कह दी ना छोरा, हाथ ना ठा दिए बहू के ऊपर। ना माँ। बोल ली जाओगी और बाबू के स्यामी। जब मेरे ऊपर हाथ ठाया था, थारे नशे की लत छूट जाओगी तो मैं तैयार हूँ। ले, काट दे मेरी गर्दन। बस एक ए विनती है थारे तै, घर बसा लो। मान लगी, हैं? हैं? नहीं मानने? मार दे, मार दे मन्ने। और क्या करोगे? मैं न्यू कहूँ सूं, चुप हो जा भाई। बाबू। छोड़ दे मन्ने। मेरे ऊपर तो तेरा जोर चल रही है, मार देगा। हाँ, हाँ, मार दूंगा। जब मेरे मेरे बेटे के बीच में कोई आ गया ना, तो जीता ही मार दूंगा। हाँ, तो मार दो, और कोई चारा ही कोनी। बाबू। तुम ले जाओ बाबू ने, ले जाओ भाई। हेलो। हेलो। बाबू। ए बेटी, तू रोवे क्यों सै? ए, के मैं बतावेगी, रोवे क्यों जीजी? बाबू, वो थारा जमाई, पर बताई कोन थमने उस दिन मेरे तै बूझी जब, बहुत घणी पीवे है और ये गांजा सुल्फा सब क्यां का नशा करे। अच्छा है, तन्ने उस दिन क्यों ना बताई है मेरे तै? मैं जाने बाबू, समझ जाओगे, मन्ने इन तै कही भी कई बार, पर थप्पड़ चट्टू बहुत घणी बाबू हाथ ठावे है। जी, तू एक काम कर बेटी। हाँ। छोड़ इनके सब क्यां ने अर आ जा, अर ना तो मैं आऊं फिर लेण ताई। ना बाबू, मैं ना आऊं। याद कर, मेरी विदाई के टाइम पे के कही थी थमने, बेटी, कदे उलाहना ना लाइए, और इस घर तै डोली उठे तेरी, उड़े तै अर्थी उठेगी, फिर मैं क्यूकर आ जाऊं, तू ही बता। ए, जब मन्ने न्यू भी ना कही कि बेटी तू हाथे में जीवन जिए, ये हत्यारे हैं जब इसी बात कर रहे हैं तो आ जा तू। ना, और बताऊं, तेरा जमाई जमाई ना, तेरा चौधरी भी नशे कर रहा है, छिक्के उसे ने बिगाड़ रखा है यो। ए, जिसका जड़ें खराब हो तो वो पेड़ तो खराब होवेगा। जड़ें खराब सै इनकी। कर्जे मांगण घर आवे सै रोज। आज तो मेरी ननद पे भी हाथ ठाया, सासू पे भी। रोज के रोज अत्याचार बहुत घणा बढ़े। अड़े कोई भी आवाज कोनी ठांदा। ए आवाज के बेटी, तू न्यू करे, रहण दे, सब क्या है ना, इनके ना लागणी, जिन अपना नाश खुद करना हो, उके दूसरे की के लाग्या करे बेटा। तू न्यू कर, अपना आ जा, अर मेरे सुसरे मरते मरो, जीमते जियो। आ जा, मैं अपनी बेटी ने फेर ब्याह दूंगा। ना बाबू, जै तन्ने मेरी मदद करनी है तो एक काम कर दे मेरा। हाँ, बता बेटी। बाबू, मेरी नणद स्याणी हो रही है, तो उसका किते बढ़िया रिश्ता देख के ब्याह करवा दे। ए बेटी, करवा दूंगा ब्याह, करवा दूंगा। और जो तू कहेगी ना, वाही मदद करूंगा अपनी बेटी की। मेरे तो उसका दुख देखा कोनी जा बाबू, बहुत दुखी सै वा। ठीक सै बेटी। मेरे तो बताइए, हाँ। अरे मैं फोन रखूं। ठीक, ठीक है बेटा। माँ, क्यों छोड़ के चली गई तू मन्ने? जे तू आज होती तो मैं अपने सारे सुख दुख बतलाऊं तेरी गैल्या। के बात होगी, न्यू भुंडा मुंह क्यां तै करी है? किमे ना जी। ना किमे तो बात सै, ना लटका रही है, ना नजर मिलांदी ढंग से। देख स्याणा, जिंदगी में है ना बहुत दुख देखे हैं, लेकिन इब हिम्मत ना रही, इब हिम्मत हार ली मैं। यार दुखां का के देखना, सुख ने देखो ना, आगे सुख सै कि नहीं। आपने कोनी बेरा मेरे ऊपर के के बीती है। देख, मन्ने नहीं बेरा तेरे गेल के बीत रही है, अर ना मन्ने बेरा पाड़ना, ठीक है? स्याणा, सुख तो मेरी किस्मत में कोनी। जब तै सोधी संभाली है, सिर्फ दुख ए दुख देख्या है और कुछ ना देख्या। पहले तेरे गेल जो भी होया ना, भूल जा सब कुछ। इब तेरे सुख दुख का साथी मैं हूँ, अर मैं वादा करूँ तेरे ते, आज ते लेके अगले सात जन्म ती एक आंसू की बूंद तक नहीं आण दूंगा। इब यो चांद मुरझा रहा है, इन्ने खिला ले इब। अक न्यूए भुंडा मुंह करी बैठी रहेगी। उन देख, ज्यादा टेंशन लेने की जरूरत नहीं है। माँ बाबू की सेवा कर और खुद का भी ध्यान रख। जितनी टेंशन लेगी ना, उतना ही दिमाग खराब होगा। ठीक है, फिर तेरी तबीयत खराब होगी, फिर मेरा भी दिमाग खराब होगा। ना, कोना लेंदी जी टेंशन। ये मन्ने दिखे के है, आप दिखो हो या फिर माँ बाबू दिखे हैं। मेरा तो आखिरी सहारा आप हो। इब देख लो आप कुकर राखोगे, मार कर राखो, अपनी बना कर राखो, आपके हाथ में है। तन्ने तो मैं छाती के मां रखूंगा, कालजा का टुकड़ा बना के, ठीक है? दिव्या। बेटा, किरण का फोन आया था? आया था माँ। ठीक तो है ना वो? माँ, तू तो उदास हो रही है। किरण ठीक सै, और उसकी ओड़ी की तो इतनी सी भी फिक्र ना करे। बेटा, तन्ने तो बेरा ही है, इस घर में उसने जो दुख काटे हैं ना, शायद ये कोई बेटी काटती होगी। वा तो आड़े पानी का गिलास भी पिया करती ना, वो भी उसके हलक ते नीचे कोनी उतरण दिया करते ये। कोई तो बाप अपनी बेटी ने राजकुमारी बना कर रख्या करे, अर इनने तो उसकी वा हालत करी थी, कुत्ते खावैं ना खीर। मेरी बेटी टूक भी तोड़न की मोहताज थी आड़े। अरे ये तो भला हो तेरे बाप का, जिसने इतने सुथरे घर में वा ब्याह दी। ना तो के बेरा था, कदे किस्मत आड़े माड़ी थी, कदे उड़े ना माड़ी लिखी जावे। ना माँ, किस्मत माड़ी कोन्या, और जरूरी थोड़ी ना होवे कि जहाँ कर्म में दुख हो और आगे भी जाके दुख मिलेंगे। ना, बाप का घर तो मन्ने भी कदे झाड़ू ना ठाई, सारे काम बढ़िया रहे। अच्छा, एक बात पूछूं बेटी? हाँ माँ। मानूं हूँ, तेरा सुसरा ढंग का कोन्या, अर ना तेरा धणी, तन्ने मेरी तरफ से तो कोई दुख नहीं है ना? माँ। अर बेटी, तन्ने कोई दुख आवे ना, तो तू चली जाइए आड़े ते, तू एक मिनट भी ना रुकिए। तू किसी बावली बात करे है माँ? क्योंकि बेटा, मन्ने बेरा है, तेरी किस्मत मन्ने फोड़ी है। जब तक बालक का न्यू बेरा हो ना जिस माँ बाप ने कि मेरा बालक नशेड़ी है। माँ! वो चुप। किस्मत लिखणी है इंसान कोनी, वो विधाता है जो पहली ते किस्मत लिख दे है सबकी। हाँ, तो फिर तेरी किस्मत इसी क्यों लिखी, मेरी क्यों लिखी? दुनिया में बेरा नी कितनी लुगाई है जिनकी किस्मत भगवान इस तरह लिखे है। माँ, ये अपने पिछले कर्म के कुछ कर्म होए हैं, जो करे होड़े आपां ने भुगतने पड़े हैं, और आपां ने हार ना माननी। इब आपां अच्छा कर्म करांगे तो आगे और भी बढ़िया मिलेगा। और रही बात थारा बेटा की, मेरी जिंदगी में देर है, अंधेर कोन्या। ठीक सै, घणी बातां में ना लगावे। और के? रोटी बना ले। क्या तेरे सांसम सांस हो रहा है? क्या हो गया? वो तो कमरे में भी देखा था। ये सोनी है क्या? हाँ, तो? माँ, दे दे नै। क्या खातर? माँ, कर्जे वाला पीछे लागे, मैं जानता हूँ। हाँ, तो एक काम करो ना, अपनी किडनी बेच दो जाके और उन्हें कह दो, मैं थारा गोबर गेर लूंगा, उन्हीं के चले जाओ। हाँ, तो मर जा नै, ऊं भी तम कोई जीणे में जीणे कोनी रहे तम। तेरा बाप और तू मेरी नजरां में उस्से दिन मर गए थे, जिस टाइम थमने मेरे पर पहला हाथ ठाया था और तन्ने इसके ऊपर ठाया था। ओहो, टूम छोड़ भी राखी सै किमे। वो मंगलसूत्र सै, वो ही रह रहा है, चिंता ना करे माँ, दिया ना मन्ने तै। वो ही बेच दूंगी, फिर मेरे कन रह ही के गया। दे दे यार, मैं कर्जा तार दूंगा, जान तै मार दूंगा। ओहो। एक काम कर। वो टोरे कित गए इब? दे सै के नहीं, ये काम करे सै के नहीं? हाथ कोनी उठदे ना। बीरबानी बस नू ही करेगी, उससे में आदमी मर जाए है। और आदमी चाहे डंडा तै, थप्पड़ा तै, चप्पलां गेला पीट ल्यो, लुगाई उफ तक नहीं करे। शर्म करनी चाहिए। और थारे तो मर्द जात पे थू है। जाओ इब आड़े तै। चाल पड़ा सीधा सा मुंह लेके। बेटी, इसने मंगलसूत्र ना दिए। देख, मन्ने बेरा सै, जीण की कामना नहीं करनी चाहिए मन्ने इसकी, पर वा सुहाग की निशानी हो है। चिंता ना कर माँ, माँ आपकी इन्हीं बातां पर बस मेरो मन एकदम पिघल जाए। माँ तो कदे देखी ना, जन्म देते चली गई, और अब जो भी कुछ है, तू ही है। और हाँ, बताना भूल गई मैं, बाबू आओगा। अच्छा, तो एक काम करिए। बाबू का आगे मैंने बात बताई थी कुछ, और फिर ब्याह में भी खर्चा उर्चा लाग गया था, तो बाबू आवे है, एक बार बैठ के बातचीत कर लेगा। और उनका मनपसंद की मंगोड़ी बनाई मैंने। ना ना बेटी, अलमारी में ना रपिये लको के धर राखे मन्ने कपड़ियां के नीचे, काढ़ लिए उनने, अर किमे ढंग की साग सब्जी बना लिए। देख, तन्ने बेरा सै, तेरा तो बाप है, बोले कोनी गा, लेकिन म्हारा तो रिश्तेदार है ना। जा म्हारी। ठीक सै माँ। तू कर ले काम, मैं जाकर ना बैठक संगवा दूँ। कर्जा म्हारे सिर पे होया जी, हम अपने आप तार देंगे। चौधरी साहब, जे तम इसे तारणिया थे, तो छोरी ने भी ब्याह ल्यो, फिर छोरी मन्ने क्यों ब्याहनी पड़ी? हैं? वो तो उस टाइम थोड़ी गुंजाइश सी ना थी जी, ज्यां ताईं। तो चौधरी साहब, पता के, रिश्ते होया करे दुख सुख के साथी। कोई बात ना, गुंजाइश ना थी, मन्ने दे दिए। के फर्क पड़ गया? तेरे तो सै वे भी। न्यू बता, मेरे कै बेटी सै, या एक बेटी सै, कोई और बेटी ना बेटा ना, उड़े जो कुछ सै वो थारा ही सै। सही बात है, या भी बता दो जो कुछ सै थारा ही सै। उड़े भी बाड़ा लगा देंगे ये तो, जिस तरियां इस घर में लगा रख्या है। ना, ना चौधराणी, मैं तो चौधरी साहब आखिरी बार आ रहा सूं, our new सोच के आया सूं के तै यो बटेऊ अर चौधरी आ सुधर गए, अर जे ना सुधरोगे तो मैं तो अपनी बेटी ने ले जाऊंगा, फेर किते ब्याह दूंगा। तम अपना देखो, थारा के होगा। न्यू थोड़ी होया रे चौधरी साहब, गुड्डा गुड्डिया खेल थोड़ी सै। अक भैंस डांगर सै ये, एक खूंटे के बांध दे, फिर उड़े तै ठा ले, फिर दूसरे खूंटे बांध दे। तो या थारी समझ में क्यों ना आती? तमने अपनी बेटी तो बेटी कदे मानी नहीं, मेरी बेटी ने और दुखी कर रहे, तो मैं छोरी ने हाथे में कितने दिन छोड़ दूंगा? इन्हें तो कदे बताई ए कोन्या मेरे ते, और बताए पाछे भी जब मैं ना कदम ठाता, तो मेरे तो भूंडा बाप नहीं फिर। चौधरी साहब, मैं हाथ जोड़ के कहूं, आप अपनी बेटी ने आड़े तै ले जाओ, क्योंकि इन जिसे मूर्ख और गंवारां के पल्ले बेटी राखणी गलत हो जाएगी, क्योंकि इनने खुद की बेटी की तो कदर कदे करी ए कोनी, अर ना कदे मेरी कदर करी, तो इसकी कद तक कर लेंगे? इनने तो सिर्फ के आवे सै, मारना, पीटना, नशे करना, दारू पीना, बस, और कुछ नहीं। माँ। बोलण दे मन्ने आज। ये तो इतने गिरे हुए इंसान सै, अगर इनकी बेटी का मोल लागता हो ना, तो उसने भी लगा देंगे ये। देख, नजर झुकाए बैठा सै, शर्म आवे के? बस चौधरण, बस, इतने माड़े शब्द ना बोल्या करें। कितना ही गिरया होड़ बाप हो, अपनी बेटी का कोई मोल ना लावे। ये है। ना, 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 ना। मैं मानू सूं, इन ते गलती बहुत घणी हो रही सै। बाबू। अरे भाई, बात सुन ले रिश्तेदार, तू चौधरी सै म्हारा, पर चौधरी का मतलब यो नहीं होता कि सर पर नाचे। एक बात बता, अरे के देखे तू, जिन्ने अपनी औरत पै हाथ ठा दिया, उन्ने भीत पै ठा दिया। औरत घर की लक्ष्मी हो है, जिस घर में औरत की कदर नहीं, ऊ घर में यो एक काम होया करे, उनका भाटिक बढ़िया होया करे, उनके सर फूट्या करें कर्जे में, उनके जूत बाज्या करें आपसी रोले में। थारे घर में तो बीरबानियां की कदर है कोन्या। बाबू, मन्ने नू बुलाए थे थम, कर्जा हो गया भी इनका घणा सिर। तो थारा बेटा इस कोठी ने बेचण की कहवै था, घर के कागज मांगे थे। आखिरी हथियार यो बच रहा जी। अच्छा, न्यू और बता दो चौधरी साहब, इसने बेच दोगे, उस तै पाछे कित जाओगे, फिर क्यां ने बेचोगे? फिर मेरी बेटी ने बेच दियो। किसी बात करना। अपनी बीरबानी ने बेच दियो। भाई, क्यां मत बेचोगे ना, फिर भी तमने करके तो खाणा नहीं, बेचणा है कुछ ना कुछ। चौधरी साहब, इतना शर्मिंदा मत ना करो। न्यू है चौधरी साहब, मैं शर्मिंदा करण ना आ रहा। शर्मिंदा के कर सकूं हूं मैं? जिन अपनी बेटी दे दी, ऊकी तो नजर आप थारे पायां के मान सै, के शर्मिंदा करूंगा मैं? देख, घमंड हमेशा इंसान का दुश्मन हो है। अर चौधरी साहब, मन्ने जब तै देख्या सै, यो बटेऊजा ई का घमंड लिया दिया पड़ता ना, सारी घमंड की बात। आप तै बात करूं, म्हारा कर्जा सै हम तार ल्यांगे। उस आगे तै कह दूं, कोई आकर दाई आगे पेट छुपाया जा सके कदे? मन्ने अपनी बेटी दे रखी सै, ई घर का मन्ने छोटा छोटा बेरा सै, के चाल रहा सै ई घर के मां, के लुकमा सै मेरे तै। गलती होगी चौधरी साहब। ना चौधरी, मन्ने शर्मिंदा मत करो, हाथ मत ना जी, हम इससे लायक सां। ना, देख। हमने कदे या बेटी बना के राखी है कोन्या, हमेशा जुल्म करे गए इसके ऊपर। और इतने साल हो लिए, या मन्ने भुगतण लाग रही सै। और छोरा भी अपने राह पे चला दिया मन्ने, जिसा मैं था उसा ही यो कर दिया। नू सोच्या, पैसा है सब कुछ है, रिश्तेदारी परिवार कुछ ना होता। पर आज आपने मेरी सोच बदल दी, गलत था जी मैं। और आपके भी समझ में नहीं आवे। आगी बीबे। ना, ना आवे। और एक और बता दूं, मैं थारे बालक की माँ बनने वाली हूँ। और जे इब भी किमे ना समझो ना तम, तो इस बालक का तो दुनिया में आना भी गलत सै। ना बीबे, समझ गया, मेरे तै गलती होगी, मेरा माफ कर दे। माँ, माँ जोड़े गलती माफ। इसा चौधरी साहब, थारे समझ में आ गी, थारा घर सुख तै बस्या रहेगा, कोठी बेचण की कती जरूरत नहीं सै। नहीं बता, मैं तो पहले भी कहूं था, उड़े जो भी कुछ सै मेरी बेटी का सै, उनका जितना का जो लेन देन सै, मेरे धोरे हिसाब भेज दियो, उनका निमटा देंगे। मैं देण ना जा, मन्ने न्यू बेरा लाग जाएगा टोटल कितने सै, मैं आप धोरे भेज दूंगा, आप इज्जत तै उनके भेज दियो, कती कोठी बेचण की जरूरत नहीं। अरे बेटा, देख, मेरे बेटा तो सै नहीं, मन्ने तो बेटी दे के बेटा लिया था। क्यों करो सो मेरी गैल इसा? मैं इतना बुरा आदमी ना था, अपनी बेटी इतने दुख में देखनी पड़ी मन्ने। ना बाबू, गलती हो, आगे तै नहीं होगी। बेटा, अगर तेरे इब्बे भी अकल लाग गई हो, तो हाथ जोड़े तेरी माँ तेरे आगे। ए माँ, हाथ मत जोड़। तू कमाना खाना चालू कर दे, कमा बेटा, या दुनिया ने पीसे की है। देख, थारे बाहर आगे कर्जदार हांडे सै, इन्हें ना हांडण दियो, कमाओ। चौधरी साहब, हाथ जोड़ के विनती करूँ और आपने वादा करूँ हूँ आप आगे, आज के बाद ये नशे पते का धंधा हम छोड़ देंगे और छोरे ने भी किते नौकरी पकड़वा दूंगा फैक्ट्री फुक्ट्री में। फैक्ट्री में क्यों, मैं लगवा दूंगा, भतेरी उठ बैठ सै, जानकारी सै मेरी, करवा दूंगा मैं फिट। करणिया तो चाहिए, नीयत तो होनी चाहिए ना कि मेरी काम करने की नीयत सै। हाँ जी। ना बाबू, करूँ। तो ठीक है बेटा। ठीक है बाबू। अपना घर में सुख शांति तै रहो। अर बेटी, जब तेरा सुसरा कह रहा है ना, देख, आज ताईं मन्नै जब भी यो देख्या ना, घमंड में ही देख्या है। पहली बार यो आदमी मन्नै टूट्या होड़ देख्या है। हैं? ये इसके पश्चाताप के आंसू हैं। कर दो माफ, जो भी कुछ है, चौधराणी, आदमी सै तेरा, जो कुछ है वो भूल जा। म्हारे तो समझ में आ गया, बिल्कुल ना समझ। राम राम जी। स्टोरी आपने देख ली होगी, तो म्हारा सिर्फ आपको ये दिखाने का मकसद था, इसके अंदर नशे पते में कुछ नहीं धरया, सिर्फ बर्बादी है। अच्छे अच्छे घर बिकते देख लिए हमने, लोग बर्बाद होते देख लिए, परिवार के सदस्य मरते देख लिए। तो भाई, इस नशे पते दूर रहा करो, अपने घर परिवार ने संभालो, बढ़िया रास्ते पे चालो, बालकां ने बढ़िया शिक्षा दो, प्यार प्रेम बनाए रखो। यह शिक्षा। इज्जत दिया करो अपनी बाल बेटियां ने। जिस घर में औरत की इज्जत नहीं ना, वो घर शमशान के बराबर है, उसने उजड़ते टाइम नहीं लागता। तो भाई, चाहे अपनी बहन हो, माँ हो, या अपनी बीबी हो, या भाभी, हमारे बहुत रिश्ते हैं औरतों के साथ। किसी भी रिश्ते में हम हैं तो उस रिश्ते की कदर करो रे। बाकी जो प्यार प्रेम आप देण लाग रहे हो, थोड़ी और इच्छा, थोड़ा और फालतू प्यार प्रेम दो भाई, क्योंकि तम म्हारी हिम्मत हो, जब ती तम भाई हिम्मत नहीं बनोगे। वीडियो को लाइक करना, कमेंट करना, शेयर करना, चैनल को सब्सक्राइब जरूर करना। तो इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय भारत, जय श्री श्याम।